बाखंया नां न्याया प्वाथय् च्वंगु हिरामाः। बाखं थथे न्ह्याइ। छगू देशय् छम्ह जुजु दु। व जुजुया म्ह्याय् छम्ह दु। म्ह्याय् धाःसा तसकं बांलाः। 32तां लच्छिं लाःम्ह जुयाच्वन। व ल्यासे सुं हे मिजंतय्गु ख्वाः मस्वःम्ह जुयाच्वन। उकिं वया मांबौपिन्सं वयात छथाय् अलग क्वथाय् तयातल। वयात जा नकेत छम्ह च्यः, लं फुकेत छम्ह च्यः, फुक्क यायेत नं छम्ह छम्ह च्यः तयातल। म्ह्याय्म्ह नं ल्यासे जुयावल। मेथाय् देशय् च्वंम्ह राजकुमारं व मिजंतय्गु ख्वाः हे मस्वःम्ह मिसायात ब्याहा मयासें त्वःते मखु धकाः पाप याःतःगु जुयाच्वन। व राजकुमारया मांपिन्सं वयात धाल, "बाबु, आः छ तःधिकः जुया वये धुंकल, छन्त ब्याहा याये माल।" राजकुमारं लिसः बिल, "मां, जि ब्याहा याये मयःनि।" तर वास्तवय् वया ब्याहा याये मयःगु मखु खनी। मांम्हय्सिनं निकः पिकः धासेंलि व राजकुमारं दरबार हे त्वःताः पिहां वन। लँय् वंवं राजकुमारं छगू घटना खन। छम्ह भौचां छम्ह छुँयागु ज्यान कायेत सनाच्वंगु जुयाच्वन। व राजकुमारं छुँयागु ज्यान बचय् यानाबिल। छुं राजकुमारयागु उपकार खनाः धाल, "जि नं छिनापं वये, जितः नं ब्वना यंकादिसँ।" राजकुमारं धाल, "आः म्वाःनि, लिपा माल कि जिं छन्त सःतः वये" धयाः व अनं बिदा कयाः वन। वंवं वंवं छम्ह बुखुँयात इमां दायाः यंकेत ठिक्क जुयाच्वंगु खन। व राजकुमारं इमायात नं ख्याना छ्वत। व बखुनं राजकुमारयात धाल, "जितः छःपिन्सं ज्यान बचय् यानाबी धुंकल। जिं नं छःपिन्त छुं आपतयागु ज्या टरे यानाबी। छुं आपतयागु ज्या दःसा जितः सःता बिज्याहुँ, अले जि वये" धाल। बखुँयाके नं बिदा कयाः राजकुमार अन हे देशय् थ्यन, गन कि व मिजंतय्गु ख्वाः स्वइ मखुम्ह मिसाया बौम्हं राज यानाच्वन। राजकुमारं न्हापां बखुँयात सःतल। बखुं वसेंलि धाल, "आः छं जिगु ज्या छगू टरे यानाब्यु। व ज्या छु धाःसा हुंकन मिजंतय्गु ख्वाः हे मस्वःम्ह मिसा छम्ह च्वनाच्वंगु दु। व मिसा गज्याःगु क्वथाय् च्वनाच्वन, ग्वःतँय् च्वनाच्वन, अले वं छु यानाच्वन फुक्क खँ छकः स्वयाः जितः कं वा" धाल। बखुं अनं ब्वयावन। अले ब्वयावनाः छचाःखेरं चाःहिलाः दक्व स्वयाः वये धुंकाः राजकुमारयात कं वल। अले राजकुमारं छुँयात सःतल। छुँ वये धुंकाः वं धाल, "छ वनाः व मिसायागु खाट तलय् जिगु म्ह छम्ह जक न्ह्यंक ह्वः छवः खना वा।" धात्थें छुं वनाः खाट तलय् राजकुमार छम्ह जक न्ह्यंक ह्वः खनाबिल। राजकुमार वनाः व ल्यासेया ख्वाः स्वःबलय् तसकं लय्ताल। राजकुमारं न्हिं न्हिं ल्यासेया न्ह्यः वइबलय् जक अन वनाः ख्वाः स्वः वनीगु। न्ह्यलं चाल कि हानं खाट तलय् तुं वनीगु। हाकनं राजकुमारं खाट तलय् च्वनाः नं स्वये दय्क धकाः तःपाःगु न्हाय्कं छपाः हयाः तयाबिल। ल्यासेया न्ह्यलं चाय्खतं स्वःबलय् न्हाय्कं खन। वं बिचाः यात, "थ्व न्हाय्कं सुनां तये हःगु जुइ? मांपिन्सं तये हःगु जूसा जितः धाये धाइ।" उकिं व न्हाय्कं सुनां तये हःगु धइगु सीकेत न्ह्यः वः सु यानाः द्यनाच्वन। राजकुमारं न्हाय्कं तइगु मिलय् मजुल धकाः ल्हातं तिजक न्ह्याकेत स्वःबलय् व मिसां खन। व खनेखतं ल्यासे तसकं तं पिकाल। वं धाल, "छु याः वयागु थन?" राजकुमारं धाल, "खः, जिं छ ब्याहा मयासें त्वःते मखु धकाः पाप यानाच्वनागु। आः जिमि मांपिन्सं धाःसा जितः निकः पिकः ब्याहा या कि ब्याहा या धकाः तिबः याये धुंकल। उकिं जि थन वयागु" धाल। अले ल्यासें नं राजकुमारया खँ न्यँन्यं वयात व राजकुमार यः थें च्वनावल। अथे जुजुं व ल्यासेया प्वाथय् दत। ल्यासें राजकुमारयात धाल, "आः झीपिं थथे जक गुलि च्वनाच्वनेगु? छःपिन्सं जितः पय्नं ल्हाके हिँ।" व हे खँ न्यनाः राजकुमारं पय्नं ल्हाके छ्वत। तर ल्यासेया मांबौपिन्सं इमित ब्वःबिया हल, "जिमि म्ह्याय् सुं मिजंया ख्वाः मस्वःम्ह, गनं सुं नाप नं वनी मखु व।" राजकुमारं हाकनं ल्यासेथाय् वनाः धाल, "छिमि मांबौपिन्सं छन्त बीगु खँ स्वीकार मयाः। सुं हे मिजंतय्गु ख्वाः मस्वःम्ह जिमि म्ह्याय्मचा सुइत नं बी मखु धया हल।" ल्यासें धाल, "छिमिसं हानं छकः धाः हुँ, न्ह्याबलें नं व हे मन जुयाच्वनी मखु मनूतय्।" थ्व खँ न्यनाः इमिसं हाकनं धाः वन। इमिसं ल्यासेया मांबौपिन्त, "म्ह्याय्मचायाके छकः न्यना स्वयादिसँ, म्हाः धाःसा जिपिं थनं लिहां वने" धकाः धाल। धात्थें मांम्हय्सिनं न्यंवंबलय् म्ह्याय्म्हय्सिनं धाल, "यदि जि पय्नं मवंसा जि मांबौपिं मदये धुंकाः खिचा ला ध्वं ला जुयाः जि तसकं दुःख सी माली। जितः मांबौपिन्सं बियाछ्वःथाय् सकार जुल।" थः म्ह्याय्यागु खँ न्यनाः मांबौपिन्सं बियाछ्वयेगु खँ क्वःछित। तर बियाछ्वये न्ह्यः जुजुं धाल, "जिमिसं तःजिक लाखा कायेगु। व छु धाःसा छिमिसं थौं हे पिनाः थौं हे सय्काः संसारभरयागु फलफुल बी हे फःसा जिमि म्ह्याय् छिमित बीगु जुल, नत्रसा बी मखु। थ्व खँ छेँय् न्यनेमानि, आः थथें धाये मफुनि" धयाः छेँय् वनाः राजकुमारयात धाः वन। राजकुमार व हे ल्यासेथाय् वनाः, "छिमि बाःपिन्सं थथे धया हल, थ्व जकं गबलय् जुइ फइ?" धकाः धाल। अले ल्यासें, "थुलि यायेत नं छुं थाकु ला? थ्व जिगु सँ छकलय् ज्वना हुँ, छिमिसं थ्व सँ पिल कि उकियागु किसिम किसिमयागु फलफुल सया वइ" धकाः सँ छकलय् बियाछ्वत। इमिसं अथे हे यानाः लाखा बी यंकल। जुजु लय्तायाः याकनं हे म्ह्याय्मचा बीगु खँ क्वःछित। छम्ह कचिया म्ह्याय् तसकं हे बांलाःगुलिं मांम्हेसिया थः म्ह्याय् व ल्यासे नाप त्वाय् चिंके धकाः जुजुथाय् वनाः धाः वन। जुजुं म्ह्याय्म्हेसिके न्यना स्वःबलय् म्ह्याय्म्हेसिनं नं स्वीकार याःगुलिं त्वाय् चिंकल। निम्हेसित नं छथाय् क्वथाय् तयातल। तर व कचिं त्वाःम्हेसिनं त्वाय् चिने धुंकूसांनिसें त्वाःम्हेसिया ज्यू गन धकाः न्यनीगु जुयाच्वन। ल्यासें आः झी निम्हं छम्ह हे जुइ धुंकूसेंलि जिगु ज्यूया छन्त छु वास्ता धाःसां नं न्यनाच्वंगुलिं वं कं हे कन। छथाय् घोर जंगलय् छगू पुखू दु। व पुखुलिं लुँयाम्ह न्या छम्ह दु। व न्या न्हिच्छि स्वकः थाहां वइ। वयात स्यानाः वइगु प्वाथय् च्वंगु हिरामाः क्वखाये फत धाःसा जि सी धाल। कचिं अबुम्ह वनाः हिरामाः काः वने धकाः वन। न्हिच्छि निकः तक न्या थाहां वये धुंकल, तर अबुम्हेसिया न्या लाये मफुगुलिं दिगधार जुयाच्वन। स्वकःबलय् नं न्या थाहां वल। अबुम्हेसिनं न्या लानाः वइगु प्वाः फायाः हिरामाः कयाः हयाः म्ह्याय्‌यात क्वखाय्‌के हल। अले म्ह्याय्‌म्हेसिया प्वाः स्याःगु लन धाल। तर उखे ल्यासे सित। कन्हय् खुन्हु वयात थवंबलय् व सिनाच्वने धुंकल। भम्चा काः वइगु ई जुइ धुंकल। अले काचाकाचां त्वाःम्हेसित सःता हयाः त्वाःम्ह बियाछ्वत। राजकुमारीत उइ मयंकुसे छथाय् जंगलय् सिमाय् प्यपुंक छेँ छखा दनाः नयेगु भरिपूर्ण यानाः अन तये यंकल। अन छेँय् राजकुमारी चान्हय् जुल कि म्वाना वइ, नयेगु फुक्कं नइ, हाकनं सुथय् जुल कि सिनावनी। थुगु प्रकारं जुयाच्वन। थुखे राजकुमारी ब्याहा सिधय्‌काः थःगु क्वथाय् वनाः स्ववंबलय् व मिसा थः कलाः मखयाच्वन। उखुन्हु चान्हय् व थःम्ह सल छम्ह गयाः सरासर पिहां वन। वंवं वंवं अन हे जंगलय् थ्यन। तसकं हे बांलाःगु छेँ छखा खनेदत। व हे छेँय् वने धकाः स्वःबलय् न्हय्‌बः तालं दयातःगु खन। व ताः फुक्क स्यंकाः थाहां वनाः स्ववंबलय् तलय् थः कलाः खन। कलाःम्हेसिया मचा नं बुयाच्वने धुंकल। कलाःम्ह धाःसा सिनाच्वन। मचा थ्याक थ्याक सनाच्वन। राजकुमारं व मचा कयाः मचायात नकाः थःगु मुलय् तयाच्वन। चान्हय् जुसेंलि व ल्यासे नं म्वाना वल। मिसां तं पिकयाः धाल, "जितः छं हे स्यंकाः छं हे नतुं स्यानाः मेम्ह कलाः ब्याहा याइम्ह का मखु ला छ? छथें बेइमानम्ह सु दइ?" धकाः हक्कल। राजकुमारं नं धाल, "अपाय्‌सकं खँ ल्हानाः उलिमछि ज्या यानाः आः जितः अज्याःम्ह मिसा बियाः ध्वाखा नकूपिं छिपिं हे मखु ला?" धकाः इपिं निम्ह ल्वानाच्वन। लिपा निम्हय्‌सिनं नं सीकल कि थ्व फुक्क ज्या वया बुरीम्ह मिसाया जाल जुइ। राजकुमारं तसकं हे तं पिकयाः जि थ्व मिसायात मस्यासे त्वःते हे मखु। गुबलय् तक व मिसा छेँय् दइ, उबलय् तक छेँय् दुहां नं वने मखु। जि व मिसायात स्यानाः छन्त काः वये धकाः वन। ल्यासें, "जिगु लागि छपिन्सं व मिसा स्याये माःगु मदु। यदि छपिनि जितः माया वंसा छपिनि न्ह्याइबलय् जिथाय् बिज्याःसां ज्यू" धकाः धालं नं राजकुमार मानय् हे मजू। सुथय् जुसेंलि ल्यासे सित। राजकुमार थः काय् छम्ह कयाः सल गयाः सरासर छेँय् वल। मचा खनेसाथं कचिं कलाःम्ह तसकं लय्‌तायाः मचा काये धकाः वन। राजकुमारं मचा मब्यू, तसकं हे तिबः यासेंलि मचा बिल। तर मचायात काय्‌कथं न्याक्क कुतुं न्यानाः मचा ख्वय्‌कल। राजकुमारं धाल, "छंगु आमा हिरामाःसां बियाः मचायात ह्यय्‌के रे।" व कचिं नं हिरामाः मब्यू। अले राजकुमारं वइके च्वंगु हिरामाः च्वफुना कयाः मचा नं कयाः सरासर पिहां वन। जंगलय् वनाः व हिरामाः राजकुमारीयात क्वखाय्‌कूबलय् व राजकुमारी म्वाना वल। राजकुमारं थः मांबौयात पौ च्वल। "व मिसा जिमि कलाः मखु, व छम्ह चण्डाल खः। आः जि धात्थेंयाम्ह कलाः हयेत्यल, वयात सिन्दुर जात्रा यानाः दुकायेत राजदरबारय् बांलाका ति" धकाः धयाछ्वत। व पौ खनेकथं मांबौपिं दंग जुयाः दरबार बांलाकातल। इपिं स्वम्हं सल म्हय् च्वनाः ल्याहां वःबलय् इमित सिन्दुर जात्रा यानाः दुकाल। राजकुमारं व चण्डालम्ह मिसा स्यायेत संसारय् दक्वसिबय् तःधिकःम्ह म्ये छम्ह कयाः हयाः वयात थ्वँ, प्वक नके फुक्क नकाः व मिसायात म्ये नाप चिनाः दरबारं पिछ्वल। म्ये थ्वँ काःगुलिं ग्वारा ग्वारा तुलीगु, हाकनं दनीगु, ब्वाँय् वनीगु, अथे जूलिसे व मिसाया म्हय् घाः हे घाः जुल। अथे जुजुं जुजुं मिसा सित। राजकुमारं फुक्क खँ थः मांबौयात कन। मांबौपिं नं न्हूम्ह राजकुमारी भौमचा याये दयाः लय्‌तायाः मोजमज्जां जिन्दगी हनाच्वन। उलिचे बाखं थुलिं।